जशपुर जिला के फरसाबहार क्षेत्र के ग्राम पंचायत डुमरिया के कई गांव मन म प्राकृतिक आपदा ओलावृष्टि होए रहिस हे, जेकर क्षतिपूर्ति बर ग्रामीण मन ह गुहार लगावत हे। एमा कई लोगन के आशियाना घलो उजड़ गे रहिस हे, फसल चौपट हो गे रहिस हे, जेकर शासन प्रशासन ला कोनो ध्यान ही नइ हे। अइसे स्थिति म ग्रामीण मन सहायता राशि के मांग करत हे। कर बारे का बताबो, जमा ला तो करा कुछ खेत के खतम कर दिस, तो अभी तो रहे बर कुछ नहीं है, तो कहाँ रहबो गरीब आदमी गोटे तो, हैं? तो अभी कर तो का कहते हैं, पंचायत यहाँ सुने देखें, सब है सुने देखें। जो करा तूफान आया, उसका हमको सहयोग राशि नहीं मिला है, उसका प्रशासन से मैं आवेदन कर रहा हूँ कि जल्दी से जल्दी उसका भुगतान देने की कोशिश करें। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।